संगवारी, जय धर्म। तो अरे भाई, आवेन हो तो तिगुरवारे भाई ख़द्दी हूँ परब हिके। और आलर चाला टोंका काला गे होरमा तैयार मना लगनर। एकासे मना लगनर अदिन हूँ ध्यान से एरके। बहुत अपन अपन सिंगार पत्तर में तैयार पहली बार आ होगा भाई, जितना भी आवे नहीं जंगल में पहली बार आ। पहली बार तो सब, जितना भी आवे नहीं सब कहे कि पहली बार आवे। कोई ऐसी नहीं है कि हम दूसरी बार आवे। बोले नहीं, कोई ऐसी नहीं है। इया गे एकासे लग्गाली, इन्ना जे है कि ख़द्दी हूँ परब, कम्हर गे लेके नन्ना तो अपना जैसे मा लग्गाली का? लग्गाली। अच्छा, आहे। आज बहुते यहाँ सबकर फोटो के करत हो, थोड़े थोड़ा खोला, खोला हो, खोला। एरा लगदर, होरमर भी मझर मझर मना लगदर। और अपन बहुत अच्छा करना लगनर, अपन मन्ना चौकना होरमर। और होरमर डीजे साउंड ही इंतजार नू रअदर। एका बेसे लग्गी। एरा लगदर, एकासे बेचा लगनर। लेकिन ये बात सही है, जितना भी आवे ना, मैं पहली बार आऊँ। कोई भी आई तो कोई नहीं है कि मैं दूसरी बार आऊँ। दूसरा दिन आऊँ, आई तो कोई कहिए ना। से हिसाब से कैसे मैं कहा कि काला लिख के रखना। काला, काला के होरमर अपन अपन वेशभूषा तैयार मंजर की बिल्कुल पारंपरिक वेशभूषा नू रअनर और चाला टोंका काला गे तैयार रअनर। होरमर अपन अपन संगे गुट्ठिन बिता लक्की रअनर। गुरुवारे भइर आवेन होले तो ती गुरुवारे भइर की प्रोग्राम। हाँ? ये का ठीक है। एरा लगदर नीम। एकासे की। ए, फोटो खिंचावा। शाबाश। लेकिन वो नहीं होला। एकासे डंडी पाड़ा लगनर। अपन जे ख़द्दी परब ही जे खुशी नू आलर नलना तोकना ती अपन जिया बछाबअना लगनर। तो इन्ना ता ख़द्दी परब ही जे रासी रई आद अकय कोहाँ रई। होरमर है कि उत्साहित रअनर डंडी पाड़ा गे, बेचा गे और अपन है कि धरम करम डंडिन पाड़ा गे बहुत ही उत्साहित रअनर।